हेलो जी, राम राम जी सारया नै, स्वागत आप सभी का अपनी एक छोटी सी वीडियो में। तो भाई, आज की वीडियो कुछ नू है कि मैं आप तै बताऊँ थी कि भाई मैं समझौता करण खातर बोल रहे थे कि समझौता कर ले, तो फिर मैंने तो कह दी थी, मखा ठीक है भाई। एक बार तो मैं नाट गई थी, मखा मैं कोनी करदी समझौता। तो फिर पापा भी नुए बोल्या, कोई बात नहीं बेटा, कर ले, घर की बात है, हो जा करे है, सब गैल हो जा करे या बात हो, तो समझौता कर ले। मैंने बोली ठीक है पापा, कोई नहीं। तो भाई मैं समझौता करण खातर भी तैयार हो गई थी, लेकिन उनका जिस दिन मतलब फ़ोन आया था उस दिन तो, मतलब जिस दिन मैंने कह दी थी उस दिन तो उनका फ़ोन आया था, लेकिन उसके बाद उनका ना तो फ़ोन आया ना मैसेज, कुछ नहीं आया। उस दिन तो दलाल साहब का भी मैसेज आया था, और जद पाछै ना दलाल साहब का मैसेज आया ना फ़ोन आया, कुछ नहीं आया। तो देखो, पहले उनने समझौता करने की कही थी, जब भी मैंने हाँ भर ली थी, मैंने कोई दिक्कत नहीं मानी थी, कोई बात नहीं, मखा घर की बात है, अपने आदमी है, हो जाएगा, कोई बात नहीं समझौता। और लेकिन ईब बाद में जब मैं नू कह दूँ नी भाई मैं समझौता कोनी करती, तो फिर तो मेरी गलती बताओ और आप। जद मैंने उनकी कंधे जद नू कह दिया, मखा ठीक है कोई नहीं, समझ बूझ के ना मैंने कह दी थी, मखा ठीक है कोई बात नहीं, कर लूँगी समझौता। तो फिर इब उनका फोन नहीं आया नी, तो किस बात का समझौता करूँ मैं? और समझौता होए पाछे भी नू नी, अगले बालकां गैल फोन करवा दूँ, कोई बात नहीं। अगर बालकां तो बालकां गैल फोन करे, बात करे पाछे तो नू भी हो भाई, हाँ सही में कब समझौता करने की करते होंगे। तो कोनी। मन्नै तो लगदी नी भाई मैं समझौता करेंगे। क्यों, मन्नै तो सोच ली थी, मखा ठीक है पापा कर लेंगे समझौता, अपना सारा सिस्टम उल्टा नुए कर लेंगे, के बात होगी। तो फिर ईब आज और देखांगे बाट, उनका फोन आएगा तो ठीक है, ना तो भाई फोन तो म्हारा भी करण का कोनी पड़दा। क्यों नहीं पड़दा? क्यों, लेकिन शुरुआत उनने करी थी, तो मन्नै तो पीछे वो करया था, पहला तो शुरुआत उन्होंने करी थी। तो फिर जो करीब मैं खुद उनको कहूँगी समझौता कर ले, तो हम तो हो गए थे रेडी। और ईब उनका फोन फान आवेगा तो उठा लेंगे, ना तो अपने निफरा मैं कुसा मैं घर तै बाहर बैठी हूँ अपने घर। और हर्षित सोण लग रहा है। और कल तो भाई है नी, दीक्षु मेरे इतनी याद आ रही थी, कोई हिसाब नहीं। बताऊँ, कसूती याद आ रही थी। दीक्षु भी, दक्षित भी, बेरा नी बेचारे स्कूल में जावे हैं अक नहीं जांदे। मेरे तो समझ में नहीं आ रहे बेचारे। और फिर दूसरी बात यह है, दूसरी बात यह है कि मैं मेरे धोरै तै तो है नी, 100 बै धमका के, तैयार करके, 100 बै खुआ प्या के, 100 बै घालूँ कि देखो दूसरा तो दूसरा ही हुआ है। तो ये माइंड उस दिन तो फ्रेश हो गया था कि हाँ कोई नहीं, उल्टे लागे थे तो सुलटे भी लागेंगे। और माइंड आज फिर उसे बात पे घूमण लाग रहा है कि देख, बेरा नी मेरी लाइफ में के बनेगा भाई पिछले दिन। और इब एक तो जी नू करे है कि मैं समझो कि मैं फोन करेंगे नी तो मैं नाट जूँ भाई, के है यो रोज का रोज, कदे तो नू कह दे कर ल्यो, कदे नू कह दे ना करे। चाहे तो उनने पुलिस की दाब तै करया होगा किमे, चाहे उनने फिर उहे किमे दिमाग में नू कही होगी भाई, हाँ, दहा करके देखां के कहेंगे, किमे तो कही होगी, सोची होगी मतलब दिमाग में। तो उनने चाहे कुकरे भी सोची, मन्नै वाहे बात मंजूर कर ली, मन्नै उनकी बात टाली नहीं फिर भी। क्यों, मेरी औलाद खातर ले लो, चाहे किसे खातर ले लो, मन्नै फिर भी उनकी बात एक्सेप्ट कर ली। अगर मैं उनकी ढाल नहीं एक्सेप्ट करूँ नी, तो मैं जदे नाट जूँ, कोनी करदी फैसला। तो आज देखो भी उनका फोन आवे है के कोनी आंदा, वो तो इब उन पे डिपेंड करे है, इब के सोच रहे हैं। फोन आ जाएगा तो ठीक है, नहीं आ जाएगा तो ठीक सै। ये नू तो धक्का चेप होया जांदा कोनी। अगर ले जाएंगे तो और किमें सोचांगे, अलग आण की कहेंगे तो उस दिन तो उन्होंने एक होता, ठीक सै कर ले समझौता, अर आ जूंगा लेण। मखा ठीक है, आ जाइए। मैं कह नू कोनी आणा। फिर मन्ने मेरे पापा ते मेरी माँ ते बताई थी, नू बोल्या कोई बात नहीं बेटा, आ जाइएगा अर ले जाएगा। मखा ठीक है। अर मखा मम्मी ने समझा ले, समझा दिए, नू बोल्या ठीक है, समझा दूंगा। तो उस दिन तो फिर म्हारी यही बात हुई थी भाई, उसके बाद तो म्हारी कोई बात कोनी हुई। फिर ना मन्ने मैसेज करया, ना उसती करया, ना फोन करया, कुछ नहीं करया। और हाँ, एक आदत और हो जा है, ये किसी की लड़ाई में आ जाए नी, स्टोरी लावे हैं, जुकर स्टेटस लगा ले हैं। देख लो, मन्ने कितने दिन हो गए भाई घर आए ने, ना तो मन्ने आज तक स्टोरी लाई है, ना स्टेटस लगाई है। क्या खातर लगानी है? अगर किमें ठीक होगा जब भी मेरी किस्मत में है, अगर किमें गलत होगा जब भी मेरी किस्मत में है, तो के फायदा है स्टेटस लगाने का? कोई फायदा कोनी फालतू किमें करण का। क्यों बेरा उसने भी है हमारी लड़ाई हो रही, बेरा मन्ने भी हमारी लड़ाई हो रही है, और सबने बेरा पट रहा भाई, तो ज़्यादातर क्यों लोगां ते बेरा पटे जावे है। मन्ने लोग भी जाते कह रहे हैं भाई, क्यों मैं क्यों लुको कर रखूँगी किमें बात, मैं कोनी लुको कर रखूँ, मैं तो सारी बात बताऊँगी। एक दिन उन्होंने ऑब्जेक्शन भी ठा था कि तू वीडियो क्यों गेरे है, नू क्यों गेरे है। मखा क्यों वीडियो तो मैं गेरूँगी, जब मैं वीडियो अच्छी की गेर सकूँ तो मैं भूंडी भी गेर सकूँ, मैं क्यों नाटूँगी वीडियो गेरन तै? बोल्या गलत है। मखा कोई बात नहीं, रह जाऊँगी। जद मैं मेरी खुशी की गेरूँ नी, घर की सारी बातां के लोग गेरन लाग गए, तो मैं यू क्यों नहीं गेरूँगी? किसी गल्ला कोनी होंदी, सब गल्ला हुआ है। मखा मैं तो गेरूँगी। बोला ठीक है ले, बात तेरी मर्जी है। ये बात हमारी मैसेज में हुई थी भाई, वो नहीं हुई थी। फ़ोन तो एक ही बार आया था उसका और एक ही बार बात हुई थी, लेकिन मैसेज में तो कह ली उसने, कई ये बात कह ली, तू कोनी नू करे, तू कोनी नू करे। मैंने फिर उन मैसेज का रिप्लाई कोनी लिया, लेकिन हाँ, वो नू होगा नहीं, मैंने कोनी करे मैसेज और कोनी कही, तो मैंने स्क्रीनशॉट ले रखे भाई, मैं दिखा दूँगी जद इसने के के कह रखा है मेरे ते। तो ठीक है गाइज, आज का व्लॉग में बस इतना ही। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दियो। और ये परसों भी उठण हो रहा है भाई, क्योंकि सुआ दिया था मैंने वो, तो ये उठण हो रहा है, उसकी दूध दाध पियाऊँ। ठीक है गाइज, बाय बाय।